शहदाद कोट बदीन ऐं गड़ीखेर में पीपी शहीद भुट्टो पारां अमीर मुर्तज़ा भुट्टो जे क़ातिल जे नाले ते सेंटर जो नालो रखण ख़िलाफ़ एहतजाज कयो वियो। शहदाद कोट में मुनीर बरोही, वज़ीर अली खोसो ऐं ॿियनि जी अॻवानी में बैनर ऐं प्ले कार्ड खणी शहीद भुट्टो ऑफिस खां प्रेस क्लब ताईं रैली कढी धरणो हंयो वियो। बदीन में अरबाब रसूल बख्श, मोहम्मद अमीन सुमरो, बाबू नड़ ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतजाज कयो वियो। गड़ीखेर में मोहम्मद नवाज़ उमरानी, मोहम्मद आरिफ, जावेद लगारी, मोहम्मद पनाह जमाली ऐं ॿियनि जी अॻवानी में एहतजाज कयो वियो। हुन मौक़े ते अॻवाननि चयो त हू सिंध हुकूमत तरफ़ां शहीद मुर्तज़ा भुट्टो जे क़ातिल जो नालो सईदाबाद पुलिस ट्रेनिंग सेंटर ते रखण वारे फ़ैसिले जी सख़्त लफ़्ज़नि में मज़म्मत कनि था। हुननि चयो त पुलिस ट्रेनिंग ते अॻूणे IG शाहिद हयात जो नालो रखण भुट्टो ख़ानदान सां वेसाघाती आहे। अॻवाननि मुतालबो कयो त पुलिस ट्रेनिंग सेंटर तां क़ातिल शाहिद हयात जो नालो हटायो वञे, ॿी सूरत में एहतिजाजी तहरीक हलाई वेंदी। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk